जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RV नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। हरिभक्त पारायण सुभाष महाराज, ढाकू नायक तांडा, गाम वडगाम, तालुका औराद, जिल्हा बीदर, कर्नाटक राज्य। सत्यनारायण पूजा निमित्त भजन कार्यक्रम काशीराम सार मास्टर, सवाई नायक, ये दोई भाई। उनोरे घर, उनोर पिताजी देवला नायक, रेडा नायक तांडा, गाम खरजगुत्ती, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। हा, चराचरेम वास करेवाळ चैतन्य शक्ति सेवा भाया डॉक्टर रामराव महाराज। हा। सेन प्रार्थना करा, साधु संतेन प्रार्थना करा, जे हमारे गोविंद नायक तांडा, देवला नायक, हमारो ए टेमेर माई त ओर दी पुत्र काशीनाथ सर जाधव और सवाई जाधव से कार्यक्रमेन उपस्थित थी। अत हमेन बलाय केताणीन हमारो हरिभक्त पारायण उमा सिंह महाराज खरजगुत्ती और साथों साथ हमारो मोतीराम महाराज येरा बोगड़ा गोमा साधु तांडा और साथों साथ हमारे लक्ष्मण महाराज इरकपल्ली फुलसिंग तांडा, इंदुन सेन संत मंडळी भाविक भक्तेन से नमन करताणी भजने शुरुआत करूं छूं। ए बेटे जे साधु संतेन, माता भेनेन, सत्कार्यार काम छई, ए कामेर माई, हा, ए काम, ए सत्काम, सत्काम किया जगत में, हरि का नाम लिया और न लिया। सच्चे काम कीधे, हरिरो नाम लीधे तो भी छ, अन न लीधे तो भी छ। केताणीन, म काई एवढा भलो कवि छेनी, तमार सेर पगेर ऊपर मस्तक मारो मेलताणीन भजने शुरुआत करूं छूं। मोतीराम महाराज, कार्य कसेरो छ? सत्यनारायणेरो। सत्यनारायणेर कार्य छ। आज वोज कार्य पर चालेर छ। केताणीन आपणो एक गण बोलन भजने शुरुआत करा। हाँ, देखो बा, हमार महाराजेन, हमार पिताजी हेज रहिवासीरो देवला नायक सुभाष महाराजेन एक फुलेर हार, 100 रुपया सप्रेम भेट देताणी, फुलेर हार देताणी, ये भजनेर प्रोग्रामेन शुरुआत करणु केर हमार विनंती छे। ठीक हो। Hello, hello. हमारे ए घरेरो रहिवासी देवला नायक जाधव ओर सामती एक पुष्पा माळ, 101 रुपया, शाल टोपी। हा, ऊ दिनो एक हाथी ज्वालामुखी जगदंबा सेवा भाया डॉक्टर रामराव महाराज, महाराजेर आशीर्वाद। चालू विषय शुरुआत। सेवेताणी एकणा सेवा भाया डॉक्टर रामराव महाराज ज्वालामुखी जगदंबार जय महाराज सेवेताणीन। जगदंबे मातोसरी की, सेवालाल महाराज की, धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज की, जेतालाल महाराज की, सामकी माता की। बोलो रे भाई साधु संतन की, सत्यनारायण महाराज की। रूडी रूडी आजो मारी जगदंबा याडी, ए प्रेमेरो बना परोनिया। रूडी रूडी आजो मारी जगदंबा याडी, ए प्रेमेरो बना चढ़ो। रूडी रूडी आजो मार जगदंबा याडी। ए रूडी रूडी आजो मार जगदंबा याडी, प्रेमेरो पाना परो। रूडी रूडी आजो मार जगदंबा याडी। तारी महिमा याडी केनी कोनी कळी। ए धळी धळी मा भरा नवरी रे मेरो पाना परो। रुडी रुडी आजो मार जगदंबा। ए चराचरे माई भरताणी उरी। जळी जळी लागी निर्माळे। तारे नामेरो दावा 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 मेरो पाना परो। रुडी रुडी आजो मार जगदंबा याडी रे। हो। 13 कोटी पाप कट जावे, भजन करो एक घड़ी। वाह, वाह। 13 कोटीरो पाप कट जावे, भजन किदे कतो। वाह रे वाह। हा, साधु संत के मेले, हा। म कोनी केरो, मार मनेती कोनी जा। रुडी रुडी आजो मार जगदंबा याडी ए, प्रेमेरो पाना पर आजो नी पाना जा। रुडी रुडी आजो मार जगदंबा याडी ए, प्रेमेरो। रुडी रुडी आजो मार जगदंबा याडी ए। तुळजापरे मा तुळजा भवानी। तारो नाम याडी अनेक ठानी। ए भजनेरे नांदे मा आजो मार याडी। रुडी रुडी आजो मार जगदंबा याडी। ओ तुळजापरे मा तुळजा भवानी। वाह भाई वाह, भाई वाह। जागो जाग याडी रामायण खानी। बोल, बोल। ए भजने मा रुडी रुडी आजो भवानी, ए प्रेमेरो। रुडी रुडी आजो मार जगदंबा याडी। तुळजापरे माई तुळजा भवानी। हा। ओत जाताणी नाम अनेक वेनी, अनेक। हा, शुद्ध बीजाच्या पोटी, आंबट बीजाच्या पोटी, जन्मे चोट्टान चोट्टी। शुद्ध बीजार पोटी फळे रसाळ गोमटी। ये असे शुद्ध बीजार रच, जको असे रसाळ गोमटी, रसाळ गोमटी। आंबट बीजा करन कतो खाटे बीजारो खाटे सरीकोज रच, खाटे सरीकोज। चला साधु संत के मेलेच, मार मनेती कोनी केरो, मार मनेती कोनी। ए छेरे अंग मान माळो गणपती तोन रे। ब्रह्मांडेरो नायक रा। वा वा। छेरे अंग मान माळो तोन गणपती रे। शाबास। रे अंग मान माळो तोन गणपती रे प्रेमांडेरो। रे अंग मान माळो गणपती तोन रे। ओ चार वेदे माई नाम चार तारो। पाषाण भरताणी जळी जळी उरो। बदले माई सारो देवा गणपती रे ब्रह्मांडेरो नायक। छेरे अंग मान माळो तोन गणपती रे। ए चार वे बापू देजो गणपती रे ब्रह्मांडेरो। आजे रे आंग मान माळो तोन गणपती रे। तिन्ही चालेरी सता हातेमा। ऋषी मुनी जावा कररे सतोना। ए हरि भजने माई देजो अनुमती रे ब्रह्मांडेरो। असे रे आंग मान माळो तोन गणपती रे। जळी थळी पाषाणेर माई भरो, भरान उरो जको गणपती। हा, ओन के मेलेच गणपती गणज। गणपती के मेलेच गणपती ज। चला, जसो कर्म, वसो फळ मळच, फळ ज। करमेरी गती न्यारी लारी रे, काई करिये बुद्धि बिचोरी राम। करमेरी गती न्यारी लारी रे, काई करिये बुद्धि बिचोरी। करमेरी गती न्यारी लारी रे, काई करिये बुद्धि बिचोरी। जसो जसो कर्म करच, वसो फळ मळच, वसो फळ ज। ये असो धर्म करम करमेलेच केताणी ये देवी देवतारो नाम छ, देवी देवतारो ज। आपणो एकांदी जागे पर नाम चावच, नाम ज। घरेम तो रेणू लागो, घरेम तो रेणू ज। जनाज ओन के मेलेच। हा, करमेरी गती न्यारी न्यारी रे, काई करिये बुद्धि बिचारी, काई करिये बुद्धि? बिचारी। करमेरी गती न्यारी लारी रे, काई करिये बुद्धि बिचारी रे। करमेरी गती न्यारी लारी रे। ए कर्म कीदो तो वाली आतोरी। पापेरी भरना कोरी। राम नाम छेनी मनेर माई रे। काई करिये बुद्धि बिचोरी रे। करमेरी गती न्यारी लारी रो। काई करिये बुद्धि बिचोरी। ए कर्म कीदो तो वाली आतोरी। पापेरी रे बाळना कोरी। बोला, बोल, बोल। हरि नाम मुखे माई उतरी रे, काई करिये बुद्धि बिचोरी रे। करमेरी गती न्यारी न्यारी रे। काई करिये बुद्धि बिचोरी रे। आहा। कर्म कीदो वाल्या खोळी, अन पापेर होळी बाळा को होळी जम। चला। हा, ऊ वेतो बामणेरो, बामणेरो तो संगत लागी कोळीर केताणी ओर नाव वाल्या कोळी पडगो, वाल्या कोळी जम। अब केरेचा 36 कोटी रामायण छापो वाल्या कोळी। वाह। कना छापो? हा, ऊ करम किदो, जेर पच ऊ धरम किदो, जेर पच 36 कोटी रामायण छापो, रामायण छापो। करमेरी गती न्यारी लारी रे, काई करिये बुद्धि बिचोरी रे। करमेरी गती न्यारी लारी रे। काई करिये बुद्धि बिचोरी रे। हे भगवान अवतार लेना। चलो आयो वालिया रे कोना। राम नाम भजन लागो रे। भूदेवी छोरी रे। गर्भेरी गदी नारी लारी रो। काई करे भूदेवी छोरी। आहा, जसो करम छ वसो फळ मळेवाळो छ। आपण एक सत काम किया जगत में। हरि का नाम लिया और नहीं लिया। वाह, वाह। लीधे तो बी छ, न लीधे तो बी छ। पण काम आचो करो। हा, पण काम आचे करन जाओ। हा। हा, तम आचे जसे काम करियो, वसो तमेन फळ मळिये। रामराव महाराज काम करगो केताणीन। हा, आणि व्यासपीठेर ऊपर आपण भजन बोलते डगरे हिंडरे छा। सेवा भायान तो आपण दिटेच कोनी। हा, पण लोक केते हिंडरे छे, रामराव महाराज लार घणो हिंडो छू, 40-50 वर्ष हिंडो छू। कन्ना कन्ना हिंडो? ढेकरेम खिल्ला पेसगो जना हिंडो नी, सरू कन्ना हिंडो? हा, हनु छ वातु। जर डगर जाव जेर पछ शेज हरदे, शेज। हरे। तो आपण सत्यनारायण कार्यार माई आमेले छा। Hello, hello, hello. एक चार शब्द सत्यनारायण कार्यार माई स्मरण करा। से भेटी मंडळीन धन्यवाद मानताणीन म सत्यनारायण कार्यान अबेलगा आपणो गण वेगो। हा, सत्यनारायण कार्यान सरू करा, सरू ज। करेल। कार्य सरू करेरो, सरू ज। करेल। सरू करेरो, सरू ज। करेल। नारद चालन आरो छे, बामणेरो रूप लीधो छ रा। नारद चालन आरो छे, बामणेरो रूप लेरो छ रा। नारद चालन आरो छे, बामणेरो रूप लेरो छ रा। ए आकाश मार्गेती चालन आरो छे। चारी वडी रे पर देखरो छे। चारी वडी रे रो रूप लेरो छ रा। ए नारद चालन आरो छे। बामणेरो रूप लेरो छ रा। ए आकाश मार्गेती चालन आरो छे। चारी वडी रे पर देखरो छे। ओ नयना रे अंधारो दिसो छे। बामणेरो रूप लेरो छ रा। नारद चाल। बामणेरो रूप लेरो छ रा। तिन्ही ताल गमन करेवाळो नारदेन चिंता पड़गी। वाह, वाह। मृत्यु लोकुर माई आयो छू कलागो। हाँ। मृत्यु लोकुर माई जायेर छ। वाह। अन जायेर कलागो, मन पूरो अंधारो दकारो, अंधारो जब। दकारो। ये से मनक्या वेत्ते जको, पूरो से नगे वेत्ते। हाँ। जना से नगे वेत्ते। हाँ, पूरो हाँ। मनक्या से नगे वेत्ते। वाह, वाह। सांभळेर वाते छ, सांभळन लो भजन। हाँ। फक्त भजन सांभळन लो तम। वाह, वाह। से जना आकाश मार्गेती आया नारद। हाँ। हाँ। जना मृत्यु लोकुर माई आताणी दिटो। हाँ। तो से काई से टाळीज माररे, वो वेंडे वे मेले। वेंडे वे मेले। गावडी ढोर छे नी अबे? हाँ। वो प्रकार वेरे, वो प्रकार वेरे। चिंता पड़गी रे ओ नारद ना। बामणेरो रूप लेरो छ रा। जना नारदेन चिंता पडगी। अरे भगवान, मृत्यु लोकुर माई आयो छूं। तीन ताल गमन करेवाळो, पण अने मृत्यु लोकुर माई असो काई संकट पडगो। संकट जब याद कीदो। बोल, बोल। 14 वरस दाड़ो पाणीर माई विष्णुदेव तप कररोस। वा, वा। आजू बाजू पाणी छ। हा। अन माई देखो पाणी माई तप कररो, तप जब करो। जना चिंता पडगी नारदेन। वा। नारद धासन जारो, धासन जब जारो। भजने टाइम आयगी। हा। हा। मा भजन बोलेवाळो सुभाष महाराज, वडगाव ठाकुर तांडा। हा। हा। तालुका औराद, जिल्हा बीदर। अरे वा। कर्नाटक राज्य। YouTube channel RV नायक, मुनग्यामपल्ली। हा, ओर यूट्यूब चैनल हनुज भगवान श्री डॉक्टर रामराव महाराज आंग ले जाय केन मारो विनती। सेवालाल महाराज की जय। Hello, hello. हा, देखो बा, हमार सुभाष महाराज वडगावकर भजनेम केरो तो, करणी करणू लागच, जसी करणी छ, ओर आपण भरणी भरणू लागच।